राज्यपाल रमेन डेका देश के पूर्व प्रधानमंत्री अउ भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी के पुण्यतिथि के मौका म उनला दीन हे श्रद्धांजलि। कहिन कि अटल जी के राजनीति म अजात शत्रु अउ लोकप्रिय जननायक रहिन हावे। भारत के पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के पुण्यतिथि के मौका म आज राज्यपाल रमेन डेका उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि श्री वाजपेयी विराट व्यक्तित्व के स्वामी रहिन हे। एक महान वक्ता अउ जननायक होए के संगे संग ओहा अजात शत्रु के रूप में भी प्रख्यात रहिन हे, काबर कि हर दल के नेता उनला सम्मान से देखत रहिस हे अउ उनकर से मित्रवत संबंध रखत रहिस हे। राज्यपाल ह श्री वाजपेयी से जुड़े अपन संस्मरण ल भी साझा करत किहिन कि छोटे बड़े हर कार्यकर्ता के ओह ध्यान रखें अउ सबके सम्मान करें। कतको घांव असम दौरा में भी राज्यपाल से उनकर मुलाकात होए रहिस हे। राज्यपाल श्री डेका ह किहिन कि भारत ला पूरा दुनिया में स्थापित करे में श्री वाजपेयी के योगदान विशेष रूप से अंकित होही, काबर कि विदेश नीति में उनकर ऐसे छाप रहिस हे कि संयुक्त राष्ट्र संघ में पहली घांव हिंदी में भाषण देकर के श्री वाजपेयी ह भारत के नाम ला रोशन करे रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।